चक्रवर्तितनोऽध्याय सार्वभौमाय मङ्गलम् मङ्गलं गोचरेन्द्राय महनीयगुणात्मने चक्रवर्तितनोऽध्याय सार्वभौमाय मङ्गलम् नीलमेघश्यामाय कृतात्मोहनरूपाय पुण्यश्लोकाय मङ्गलम् विश्वामित्रान्तरङ्गाय मिथिलानगरीपते भाग्यानां परिपालक भव्यरूपाय मङ्गलम् मङ्गलाशासनपरे नमदाय सर्वे इष्टपूर्वैराचार्यै सकृताय स्वमङ्गलम् ॐ लक्ष्मी क्षीरोद्रराजतनयां श्रीरङ्गदामेश्वरीं दासीभूतसमस्तदेववनितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धविभव ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां तां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियां मातरनमामि कमले कमलायताक्षीं श्रीविष्णुकमलवासिनि विश्वमातरा क्षीरोदते कमलकोमलगर्भगौरी लक्ष्मी प्रसीद सततं नमताञ्जरण्ये आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत्प्रचोदयात् हे देवता सार्वभौमा श्रीमदखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य देवदेवस्य जगद्कुटुम्बिना जगद्रक्षणार्थम् अवतीर्णस्य श्रीपुलीलासमेत श्रीविजयरामचन्द्रस्वामिनः कृपया ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ आपदामपहर्तारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् कात्यायनाय विद्महे